न्यूज़ 18 दे खास शो डोगरी ग्राउंड रिपोर्ट च तुं'दे सब्भै दा स्वागत ऐ। अ'ऊं राजन वैद आं। जि'यां कि तुसें पता ऐ कि हून अमरनाथ यात्रा दी शुरुआत होने वाली ऐ 1 जुलाई तां, ते देश भर तों जे शरधालु ऐ ओह् जम्मू हून पुज्जना, उं'दी शुरुआत होई चुकी दी ऐ। ऐसे विच जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन पासेआ केह् कुछ उं'दे लेई अरेंजमेंट कीते गेदे, अस जानचै। साढ़े कन्नै अज्ज बलदेव सिंह बलौरिया, डिप्टी मेयर जम्मू मौजूद ने। सर, जि'यां कि तुसें पता ऐ कि हून कुछ दिन बची गेदे, ते तुं'दी तरफों केह् त्यारी रक्खी दी? बिल्कुल, सारे कोला पैह्ले ते जम्मू दे लोक, जिसी मंदरें दा शैह्र आखदे न, अमरनाथ यात्रा वास्तै पूरे देश भर दे लोक जेह्ड़े आवा दे न, उं'दे स्वागत वास्तै बड़ा बेसब्री कन्नै इंतजार करा करदे न। और ओह्दे कन्नै ही जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन ने अपनी पूरी त्यारी कीती दी ऐ। असें 15 तारीख ही ओह्दी मीटिंग बुलाई, सारी त्यारी दी समीक्षा कीती ऐ, में आपे कीती ऐ। और उस समीक्षा बिच असें टोटल जितने बी बेस कैंप जम्मू दे हैन, जित्थै यात्री आइयै ठैह्रने न, उं'दी रैह्ने दी व्यवस्था, उ'नें पानी, उं'दे वाशरूम, उ'नें लंगर, हर चीज, किसै वास्तै कोई परेशानी निं आए, ओह् पूरी त्यारी ऐ। अमरनाथ यात्रा रूट, जिद्धरों यात्री ने आना जाना, कदी रुकने बाह्र, कोई बाह्र टैह्लना बी ऐ, फिरना बी ऐ, ओह्दे वास्तै लाइटिंग दा बंदोबस्त, ओह् सारा त्यार ऐ। जितने शैह्र दे बिच वाटर कूलर न, उ'नें एरिये सराउंडिंग बिच जित्थै पानी पीने वास्तै, ओह् साढ़े पूरे लगभग ठीक न, जेह्ड़े दो चार रेही दे न, उ'नें बी ठीक करा दे न। इसदे कन्नै ही शैह्र दी सफाई व्यवस्था, साढ़ा पूरा प्रयास ऐ कि जिस तरह स्मार्ट सिटी जम्मू बने दा ऐ, जम्मू च बड़ी इक चेंज आई दी ऐ, बड़ी डेवलपमेंट होई दी ऐ, ओह्दे कन्नै कन्नै यात्री बी इसी दिक्खियै और अच्छा इंप्रैशन लेइयै जान। और जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दी तरफों सफाई व्यवस्था दी पूरी त्यारी ऐ। मिगी लगदा ऐ कि इस बार यात्री जम्मू दा इक अच्छा इंप्रैशन लेइयै जान गे। जे अस गल्ल करचै यात्री निवास भवन दी, जित्थै कि अज्ज बेस कैंप ऐ यात्रियें आस्तै, उत्थै पानी दी केह् व्यवस्था रक्खी गेदी ते कन्नै सैनिटेशन दी केह् व्यवस्था कीती गेदी? क्योंकि गर्मी दा मौसम ऐ ते पानी दी खपत बहुत ज़्यादा होंदी। असें सैनिटेशन वास्तै अलग लोक रिक्रूट कीते न, जेह्ड़े कि आम शैह्र दी सफाई व्यवस्था गी कोई परेशानी ना हो, ते एह्दे वास्तै स्पैशल असें हर जगह जगह बंदे लाए दे न, आदमी लाए दे न रिक्रूट करियै। खाल्ली यात्रा वास्तै, जेह्ड़ी साढ़ी 62 दिन दी यात्रा चलनी ऐ, 1 जुलाई कोला शुरू होनी ऐ, ओह् बी अपने कम्म वास्तै पूरी त्यारी कन्नै न। पानी रूटीन च ते आना ही आना, लेकिन असें पानी दे वाटर टैंकर रेडी मोड ते रक्खे दे न, QRT च रक्खी दियां न, कोई एमरजेंसी बनदी ऐ ते ओह् जेह्ड़ी QRT ऐ ओह् बी पूरी सपोर्ट करग। मिगी लगदा कि कोई बी, असी बड़ी यात्रा वास्तै त्यारी ऐ। पिछली बारी कोई 3 लक्ख कुछ लोक आए हे, इस बारी सानूं उम्मीद ऐ, जां जिस तरह एडमिनिस्ट्रेशन बी आखा दी ऐ कि यात्रा जेह्ड़ी ऐ ओह् 5 लक्ख कोलों क्रॉस करी सकदी ऐ। असी उस चीज गी ध्यान च रखदे होई उस्सै तरह दियां त्यारियां पूरियां करियै बैठे दे आं। कन्नै अस हून दिक्खा दे आं कि हून बरसातां बी आने वालियां कि हून मानसून के 1 जुलाई तो मानसून दी शुरुआत होई जानी ऐ। उ'आं दे उसी देखदे होए बी कि सड़कां उप्पर परेशानी ना होए लोकां गी इस दौरान, ते ओह्दे लेई केह् अरेंजमेंट रक्खे दे? जम्मू शैह्र दे 104 नाले बड्डे बड्डे और 171 डीप ड्रेन्स, जेह्ड़ियां कि ब्लाकेड होंदा ऐ, उं'दे च मलबा भरोए दा होंदा, ओह् अस मार्च म्हीने तो ही सफाई ते लग्गे दा, लगभग 90% असीं सारा क्लियर करी बैठे दे आं। होर 15 दिन दे अंदर अंदर सारा क्लियर होई जाना। कोई बी शैह्र च ब्लाकेड, पानी जेह्ड़ा वाटर लॉगिंग होंदी ऐ, जेह्ड़ी सब तो बड्डी प्रॉब्लम ऐ, ओह् बी असीं ओह्दे आस्तै त्यार ऐ। तुस, मिगी लगदा कि इस बरसात दे बिच सब कुछ ठीक रैह्ना ऐ और जेह्ड़ा वाटर लॉगिंग दा प्रॉब्लम रैंह्दी ऐ, ओह्दे वास्तै अस पूरी तरह त्यार ऐ। अस दिखदे आं कि जम्मू दे लोकें पासेआ बी जो स्वागत कीता जा दा ऐ, जो शरधालु आंदे इत्थै, हर साल अस दिखदे आं कि ओह् स्वागत करदे न शरधालु जिसलै बी इत्थै पुजदे न। लेकिन केईं शरधालु जो है ओह्, उं'दे आस्तै लंगर बी आयोजित कीते जा दे न जम्मू दे लोकें पासेआ। ते जम्मू दे लोकें केह् आखना चाहगे, कन्नै सफाई बी बनी रहे, अच्छी सैनिटेशन बी बनी रहे, ते कन्नै जो ओह् लंगर दी व्यवस्था करदे न ओह् बी अच्छी ठीक ढंग कन्नै चली सके? लंगर दी व्यवस्था जम्मू दे लोक ते लांदे लांदे न, लेकिन देश भर दे बाह्र दे लोक बी आइयै लंगर लांदे न। और इस बारी बड़ा अच्छा इस एडमिनिस्ट्रेशन ने इक फैसला कीता कि 40 ओह् आइटमां जेह्ड़े पूरे देश भर तो लोक आंदे, लेकिन उ'नेंगी पता नहीं होंदा कि 1400 डिग्री हाइट पर, 1400 फुट दी हाइट पर जाना ऐ, उत्थै केह् खाना ऐ, केह् नेईं खाना। ऐसी चीजां जेह्ड़ियां उ'नेंगी सूट नेईं करदियां क्लाइमेट दे स्हाब कन्नै, उ'नां दा बी 40 आइटमां लंगर च उ'नें बैन कीतियां न। ऐसा ही भोजन मिलेगा जेह्ड़ा भोजन उ'नेंगी बमार नेईं करै। केई बारी दिखदे आं कि यात्री बमार होई जंदे न, कैजुअलिटियां बी होई जंदियां न, ओह्दा बी पूरा ध्यान रक्खेआ गेआ। और बड़ी मबारख आह्ली गल्ल ऐ कि जम्मू जेह्ड़ा यात्री बेस कैंप ते है ही है, इक श्रीनगर बड्डा बेस कैंप लगभग त्यार होने आह्ला, 51 करोड़ रपेऽ दी लागत कन्नै इक नरवाल दे कोल ही, उत्थै तिरुपति बालाजी मंदर बनेआ, ओह्दे कोल ही इक 51 करोड़ दी लागत कन्नै बेस कैंप होर त्यार होआ दा, अगले साल ओह् बी त्यार होई जाना। और केंद्रीय मंत्री आए दे हे, चार बेस कैंप आस्तै होर पैसे सैंक्शन करियै न, अनाउंस करियै न। मिगी लगदा यात्रा पूरे देश दे लोकें गी, में न्यूज़ 18 दी तरफों आखना चाह्न्नां कि थुआढ़ी यात्रा बड़ी सुगम होग, बिल्कुल किसे परेशानी तो, बिना किसी डर तो आओ। बाबा भोलेनाथ जी दी कृपा बनी रौह्ग थुआढ़े पर और जम्मू दे उप्पर बी, और अच्छी यात्रा संपन्न होई गे। ते बाकी विभाग कन्नै हून तुं'दा कोआर्डिनेशन जो JMC दा ऐ, ओह् किस तरह दा ऐ? तुसें लगदा ऐ कि कोआर्डिनेशन पैह्ले कोला ज़्यादा बधिया होए दा ऐ? बिल्कुल, असी कारपोरेशन जेह्ड़ी ऐ, ओह् पूरे डिपार्टमेंट्स दे, अलाइड डिपार्टमेंट्स बी हैन जिं'दा कम्म ऐ, चाहे टूरिज्म ऐ, चाहे DC Jammu ऐ, डिवकॉम ऐ, इनके सभी सारे लोकें दे कन्नै असी मिलियै इक तालमेल बनाइयै कम्म करा दे आं, इक टीम वर्क कन्नै कम्म करा दे आं। कोई कमी निं रहेगी इं'दे स्वागत वास्तै, इं'दी फैसिलिटी वास्तै, इं'दी जेह्ड़ी बी आओ-भगत ऐ ओह्दे वास्तै जम्मू पूरी तरह त्यार ऐ, जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन बी त्यार ऐ। ते जि'यां तुस सुनेआ कि JMC team work ते कन्नै कम्म करा दी सारे विभाग कन्नै मिलियै, ते मकसद इक्कै ऐ कि जिसलै एह् शरधालु इत्थै जम्मू पुज्जन ते उ'नें गी तमाम ओह् सुविधां जो ऐ मुहैया होई सकन, जे कि उ'नां दी जो यात्रा ऐ ओह् सुगम बनी जा सके। फिलहाल इस डोगरी ग्राउंड रिपोर्ट च इन्ना गै। कैमरामैन साहिबा भट्ट कन्नै मी देओ इजाजत, देखदे रहो न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि 9 साल बेमिसाल गी लेइयै मोदी सरकार दे होने दे बाद अज्ज कार्यक्रम जेह्ड़ा बरनोटी, तुस तस्वीरें दिक्खा करदे ओ कि इत्थै डाक्टर जितेंद्र सिंह PMO पुज्जे दे हे, हरदीप सिंह पुरी होर जेह्ड़े हे ओह् बी इत्थै पुज्जे दे हे, जेह्ड़े मंत्री न कैबिनेट मोदी सरकार दे बिच। होर तुसें सनाई ओड़चै कि दूर दराज इलाके दे जेह्ड़े लोक ऐ ओह् बी इत्थै पुज्जे दे हे। साढ़े कन्नै कुछ सरहदी इलाके दे लोक साढ़े कन्नै इत्थै आए दे न, इ'नेंगी पुच्छने आं कि कनेहा प्रोग्राम हा होर केह् दिखदे ओ कि 9 साल किन्ने बेमिसाल रेह् न मोदी सरकार दे? जी सर, केह् नांऽ, कुत्थुआं आए ओ? में सरपंच रवि शर्मा, सरहदी पंचायत हरिपुर। जो 9 साल दे तुसें प्रोग्राम दिक्खेआ कि जिन्नी संख्या दे बिच, ते अज्ज इन्नी गर्मी बिच बी अज्ज उस पंडाल दे बिच बैठने दी जगह नहीं। एह् दस्सा दे कि लोक किन्ने खुश ऐ, किन्ने खुश ऐ। एह्दे बिच तुसें दिक्खेआ कि मोदी सरकार ने गल्ल कीती ऐ कि 9 साल दे बिच देश बिच केह् चेंजां आइयां, कठुआ जिले बिच केह् चेंजां आइयां, देश बिच केह् चेंजां आइयां। ओह्दे कोला अलावा एम्प्लॉयमेंट दी गल्ल होई ऐ। देश जेह्ड़ा मोदी दे नेतृत्व बिच दिन दूनी रात दूनी तरक्की करा दा ऐ। होर के बड़ी सारी गल्लां बी पुरी होरें रक्खियां, विकास दियां, जितेंद्र सिंह होरें। केह् दिखदे ओ, थुआढ़े इलाके दी किन्नी डेवलपमेंट होई इ'नें सालें? साढ़े दिक्खो, साढ़े अज्ज कोला में अगर 2014 दे पैह्लें दिक्खेआ जा ते सानूं बार्डर दे उप्पर अगर हीरानगर जाना होंदा हा ते कुतै हाड़ आई जंदा जां कुछ बी I जंदा हा, ते उस टाइम दे उप्पर सानूं 15-20 किलोमीटर टर्न करियै फिरी आने पौंदा हा बार्डर दे उप्पर। पर अज्ज दी डेट दे बिच जेह्ड़ा सिस्टम जेह्ड़ा चेंज होई गेआ, ओह् ब्रिज बनने दे कारण अज्ज चाहे हाड़ आवै, चाहे जेड्डी मर्जी तूफान आवै, अस 2 मिंट दे बिच अपनी तसील हैडक्वार्टर हीरानगर पुज्जी जन्ने। इ'यां ही जेह्ड़े बबिया इक पंचैत ही, अगर उ'नें कोई घगवाल आह्ले पासै, सांबे आह्ले, जम्मू आह्ले पासै जाने पौंदा हा, ते उ'नेंगी टर्न होइयै कोई 1 घैंटा ओह् दूरा जाना पौंदा हा। पर ओह् इक पंचैता दे बास्तै इक बड्डा पुल बनेआ बार्डर दा, ओह्दी कास्ट कम से कम 200-300 करोड़ होनी ऐ, ते ओह् बी इक लोकें गी समर्पित कीता गेआ। एह् बी इक 9 साल जेह्ड़े बेमिसाल दे बिच उस उपलब्धियां, ओह्दे कोला बगैरा ओह् मोदी सरकार आने दे बाद ही ओह्ड़ा चार आरक्षण, 4% जेह्ड़ा रिजर्वेशन मिलना शुरू होई गेआ, एह् बी नुहाड़ा ही पार्ट ऐ। एह्दे कोला पैह्लें केह् होंदा, जदूं बी कदें बम्ब बमारी होंदी जां मतलब कि कोई पाकिस्तान शतानियां करदा, साढ़े लोकें गी नट्ठियै जाने पौंदा, उ'नेंगी जगह निं थ्होंदियां। अज्ज दी डेट बिच दिक्खो, बंकर बनी गेदे घर घर, हर घर गी बंकर मिली गेदा, जेह्दे कारण केह् होआ दा कि उ'नेंगी अग्गें पिच्छें जाने दी कोई जरूरत निं ऐ। ओह् अपने बड़े अराम कन्नै अपने बंकरें दे बिच रेही सकदे, मतलब कि अपने बच्चें दी, सारें दी देखभाल करी सकदे। नुहाड़े कन्नै केह् करना, बार्डर स्हेई गल्ल करचै ते बार्डर दे कुछ जेह्ड़े टूरिस्ट विलेज बी बनाए हे, क्या उं'दा कोई फायदा होआ? हां, हाले बार्डर दे उप्पर जेह्ड़े टूरिस्ट बगैरा जेह्ड़ी गल्लबात चला दी ऐ, ओह् वाइब्रेंट विलेज हाले शुरू निं होई ऐ स्कीमां। ओह् मिगी लगदा कि बड़ी जल्दी नुहाड़े उप्पर बी, बार्डर दे उप्पर कम्म करने गी मिली जाना। रोजगार गी लेइयै केह् दिक्खेआ तुसें? नेईं, रोजगार दे उप्पर अगर अज्ज दी डेट बिच तुसें दिक्खेआ कि इक मतलब कि इंजीनियरिंग कीती दी बच्चे ने, अज्ज दी डेट बिच ओह् अगर 200 लीटर दुद्ध बेचा दा ऐ, ते ओह्दी 50 कन्नै जरब देओ तुस, किन्ना बनी गेआ? एह्दे कन्नै ही तुसें मेरे पिंड दा धीरे स्ट्राबेरी आह्ला दिक्खेआ, जिस बंदे ने अज्ज दी डेट बिच 10 कोला लेइयै 15 बंदे अपने कन्नै लाए दे आ, और इक कमांऽ दे बिच ओह् लगभग 16-17 लक्ख रपेआ। विक्रांत बी ऐ। हां, विक्रांत मुड़ा ऐ, ओह्दी स्टोरी थुआढ़े न्यूज़ 18 ने प्रमोट कीती ऐ। ओह् मुड़ा बी अज्ज दी डेट बिच 10 बंदे गी एम्प्लॉयमेंट देआ दा और खूब सारा पैसा कमा दा। मतलब कि जेह्ड़ा स्टार्टअप जेह्ड़ा शुरू कीता, अगर 2016 दे पैह्लें दिक्खेआ जा, 2014 कोला पैह्लें हिंदुस्तान दे बिच सिर्फ 100 स्टार्टअप ही, अज्ज दी डेट बिच 1 लक्ख कोला ज़्यादा स्टार्टअप ऐ। आत्मनिर्भर दा नारा जेह्ड़ा ओह् सफल होआ, कम्म ओह्दे पर चला दा ते आने आह्ले टैमा दे बिच नमियां उंचाइयां छूह् करग जरूर। बिल्कुल, एह् रवि होर हे हरिपुर पंचायत, सरहदी पंचायत दे आए दे, इ'नें बी इत्थै जेह्ड़ा कार्यक्रम च हिस्सा लेआ और इ'नें साफ आखेआ कि सरहदी इलाके दी, इ'नें अपने इलाके दी गल्ल कीती। इ'नें सनाया कि बड़े सारे लोक लेइयै इत्थै पुज्जे दे हे और अज्ज कार्यक्रम च तुसें सनाई ओड़चै कि केंद्री मंत्री पीएमओ डाक्टर जितेंद्र सिंह ने शिरकत कीती, कैबिनेट मंत्री जेह्ड़े हरदीप सिंह पुरी होर बी आए दे हे और गल्ल करिए ते हजारें दी तादाद च जेह्ड़े इत्थै भाजपा कार्यकर्ता और आम लोक जेह्ड़े इत्थै पुज्जे दे हे, उ'नें बी जेह्ड़ा आखेआ कि कुतै ना कुतै विकास उं'दे इलाके दा होएआ। जि'यां इ'नें हरिपुर दे जेह्ड़े सरपंच रवि होर, इ'नें बी आखेआ कि इं'दे इलाके दे नौजवान जेह्ड़े न कुतै ना कुतै, जि'यां प्रधानमंत्री दा नारा आत्मनिर्भर भारत, ओह्दी तर्ज पर चला करदे न और बड़े सारे नौजवान जेह्ड़े न ओह् लोकें आस्तै रोजगार दे अवसर बी पैदा करा करदे न और उम्मीद इ'नें रक्खी ऐ कि सरहदी इलाके दे कन्नै कन्नै जेह्ड़े होर बी इलाके न, उं'दे इलाकें दा बी डिवैलपमैंट जेह्ड़ा सरकार इ'यां गै करदी रौह्ग। ते 9 साल जेह्ड़े ऐ इं'दे वाकई गै इ'नें आखेआ कि बड़े बेमिसाल होए न। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। अरनिया ते तुसी मेरे पिच्छे दिक्खी सकदे ओ कि रोड दी जेह्ड़ी ऐ किन्नी खस्ता हालत होई चुकी दी ऐ और बारिशा कारण जेह्ड़ा रोड ऐ पूरी तरह जेह्ड़ा खराब होई चुके दा ऐ और ते जेह्ड़े स्थानीय किसान न उनकी जेह्ड़ी ऐ काफी दिक्कत जेह्ड़ी ऐ ओह् पेश आए करदी ऐ। उं'दा आखना कि जदूं बी बारिश होंदी ऐ ते रोड जेह्ड़ा पूरी तरह तो खराब होई जंदा, जेह्दे कारण किसानां गी जेह्ड़ी ऐ काफी दिक्कतां जेह्ड़ियां ओह् झेलनी पे करदियां, क्योंकि उं'दा एह् बी आखना ऐ कि एह् रस्ता जेह्ड़ा ऐ काफी शार्ट ऐ और अरनिया दे कन्नै लगदा ऐ। इत्थूं महज 1.5 मिंट दे अंदर जेह्ड़ा अरनिया पुज्जी जंदा ऐ। जिसलै रोड जेह्ड़ी ऐ खराब होई जंदी ऐ बारिशां बी, ते लगभग 3 तो 4 किलोमीटर दा जेह्ड़ा सफर तय करियै लोकां गी जेह्ड़ा उस पासों जेह्ड़ा इद्धर आना होंदा, ते काफी जेह्ड़ी एह् मुसीबत ऐ किसानां आस्तै जेह्ड़ी ओह् बनी दी ऐ। कुछ लोक बी हैन, उं'दे कन्नै बी गल्लबात करदे आं, केह् कुछ आखना होंदा। सर, केह् नांऽ थुआढ़ा सामने? सर, करनैल सिंह जी। करनैल सिंह जी, केह् आखना चाहोगे, कदूं दा रोड एह् खराब ऐ? रोड बड़ा पराना सर। ते बड़ी खस्ता हालत ऐ एह्दी। अस ते चाह्न्ने आं जदूं बरसांत लगदी ऐ ते एह्दी इन्नी बुरी हालत ऐ, किसान साढ़े इन्ने परेशान च न बेचारे, ते इन्ना रस्ता मतलब खराब होई जंदा, लंघना मुश्कल ऐ जी। ते अस एह् चाह्न्ने आं, गौरमैंट अग्गें अपील करने आं कि जेह्ड़ा रोड जेह्ड़ा जल्दी कोला जल्दी कोई बनेआ जाए। हां, ते अगर गल्ल कीती जाए ते किन्ना लंबा रोड ऐ ते किन्ने रोड सारे कोई रोड बड़े पौंदे न अग्गें, छोटे बड़े कोई 12-14 रोड पौंदे न अग्गें। ते एह् लम्मा रोड पौंदा जी, 4-5 किलोमीटर दा फर्क सानूं पौंदा कूल कलां चा। ते इद्धरूं बी बड़ी दूर पौंदा जी, साढ़े चक्क सिरा चा जेह्ड़ा परली साइड दा, त्रेवे आह्ली साइड दा। ते ओह् अस चाह्न्ने आं कि एह् जेह्ड़ा रोड ऐ, इद्धरूं बनेआ जाए, शार्ट ऐ, एह् कोई 2-4 मिंट दा फर्क ऐ, मतलब 2-4 मिंट दा गै सफर च अस तय करी सकने आं जी। अच्छा। ठीक ऐ। ते अगर दिक्खेआ जाए, किन्ने किलोमीटर दा रोड खराब ऐ जेह्ड़ा? एह् रोड गी 2-3 किलोमीटर दा रोड बड़ा खराब ऐ जी। अच्छा। हां जी। ते जेह्ड़े स्थानीय किसान न, ते उनकी बी काफी परेशानी बड़ी परेशानी जी, गड्डियां जेह्ड़ियां जां कोई ट्रैक्टर बगैरा जां कोई ट्राली लंघांदे न, ते उ'नेंगी बड़ी दिक्कत आंदी जी। बहुत मुश्कल ऐ जी, उ'नें ते इद्धर आंदे गै निं ऐ जी ओह्। क्योंकि अस इ'यो चाह्न्ने आं कि जेह्ड़ा रोड जेह्ड़ा कोई बनेआ जाए जी। ते किन्नी देर दी जेह्ड़े इत्थै दे लोकल किसान न, डिमांड करै करदे न रोड? बड़े चिर दी डिमांड ऐ जी। एह् कोई मेरे कोल कोई 12-14 साल होई गे इस चीज गी असें दिखदे होई, ते कोई गौरमैंट ने साढ़ा कोई हल निं कीता जी। अगर गल्ल कीती जाए ते रोड दा रस्ता जेह्ड़ा ओह् त्यार कीता गेदा ऐ, किन्नी देर होई गेई रस्ता रोड दा त्यार कीते? एह् रोड दा रस्ता कोई 5-6 साल होए जी। एह् जेह्ड़ा ते इस तरह गै हालत ऐ जी, इन्ना गै त्यार होए दा, नेईं कोई कैंकरा पेदा, नेईं कुछ, कच्चा गै ऐ जी। ते रोड कड्ढे दा केह् फायदा जी, बनेआ गै निं ते। अस ते इ'यो चाह्न्ने साढ़े जेह्ड़े किसान जेह्ड़े लंघदे न, उं'दा जेह्ड़ा मसला हल होऐ। अगर गल्ल कीती जाए ते किन्ने ग्रां जेह्ड़े रोड दे जेह्ड़े इस पार न ते किन्ने उस पार न? जेकर बिच दिक्खा गेआ ते इक पुल बी निं बने दा। पुल बी सारा निं बने दा, पुल बी निं बने दा। ते पुल क्रॉस करियै लोक जिसलै बारिशां दे दिन पानी घट्ट होंदा ते क्रॉस करियै पैदल जंदे न। हां, पैदल जंदे। ते अगर जिसलै बरसात होई जंदी ऐ ते उसलै केह् करदे न? ओह् फिर बड़ा, ओह् जो 5-6 किलोमीटर दा फर्क पौंदा जी, अस उद्धरूं आने बाया कूल कलां चों। कूल कलां चों। हां जी। ते अगर दिक्खा जाए ते इक कन्नै दूआ रस्ता बी ऐ, ते उद्धर दा किन्ना फर्क पैंदा तुहानू? उद्धरा बी सानूं 2 किलोमीटर दा फर्क पेई जंदा जी। अच्छा। हां, एह् साढ़ा बड़ा शार्ट ऐ जी। अगर एह् बनेआ जाए साढ़ा, ते जिसलै बरसांत लग्गी ते बिल्कुल गै मतलब बंद होई जंदा रोड। हां, कोई लंघने दी कोई निं। इद्धरूं बी किन्ने ग्रां साढ़े पौंदे न शार्ट च, इद्धरूं अग्गें साढ़े 12-14 ग्रां अग्गें पे न, ओह् बी बड़े शार्ट न जी। इस रोड दे बिच मतलब बड़े गै शार्ट रोड न। साढ़े कन्नै गल्लबात करने आस्तै कुछ होर लोक बी हैन, उं'दे कन्नै गल्लबात करदे आं कि केह् परेशानियां उनकी जेह्ड़ी ऐ बारिशां दे दिनां बी जेह्ड़ी ऐ इत्थै आंदी ऐ। जी सर, थुआढ़ा नांऽ? सर, मेरा नांऽ अजीत राज ऐ। सर, एह् साढ़ा एह् नक्की आह्ला पै ऐ ते काफी बहुत पराना साढ़ा एह् पै ऐ। ते जनाब, एह् इसलै इस पै च ना कंकर ऐ, ना कुछ ऐ, मतलब कि इस पै कन्नै घट्ट कोला सानूं 15-20 ग्रांऽ जेह्ड़े इत्थै जुड़दे न साढ़े कन्नै। ते जिसलै बरसांत आंदी ऐ, हून बरसांत अग्गें बी दिन आवा दे न सर, हून बरसांत आने कन्नै केह् होना कि इत्थै सानूं पानी बहुत चढ़ी जाना ऐ ते साढ़ा आना जाना बिल्कुल बंद होई जाना। सानूं 5-6 किलोमीटर जेह्ड़ा घूमियै अपने खेतां बिच आने पौंदा ऐ। इक रस्ता सर ओह् बी ऐ, ओह् बी बंद होई जंदा ऐ, जेह्दी बजह कन्नै सानूं काफी नुकसान होंदा ऐ। अगर एह् पुल, अगर एह् रस्ता बनी जावै ते सानूं कम से कम बी अद्धा किलोमीटर जेह्ड़ा एह् सानूं सफर 1-2 मिंट च अस कंप्लीट करी सकने आं। अगर जेह्ड़ा उद्धरों घुम्मी आना पैंदा, सर, उद्धरों आना ते सानूं 5-6 किलोमीटर दा बी सानूं बड़ा पौंदा ऐ, दूर तक पौंदा, 5-6 किलोमीटर पौंदा ऐ। ओह्दे बास्तै अद्धा घैंटा, घैंटा सानूं भन्नने पौंदा ऐ। जदकि जेह्ड़ा एह् रोड ऐ, 1-2 मिंट दा जेह्ड़ा अस खेतां बिच जाई सकने आं और खेतां बिच आई सकने आं। साढ़ी मांग एह् ऐ कि अस, सर, कि इत्थै पुल बी बनाया जाए और एह् रस्ता बी, रोड बी बनाया जाए, क्योंकि साढ़े किसान जिन्ने बी हैन, सारे परेशान होंदे न। इसलै बरसांत आवा दी ऐ, इसलै लोकें अपने भैंस जां ट्रैक्टर जां कुछ बी लेआना होऐ ते जां इ'यां बी अगर पट्ठे बी चुक्कियै अगर घर लेने होन ते सर, बहुत दिक्कत ऐ। दिक्खो तुस, किन्ना इत्थै गंद पेदा, किन्ना चिक्कड़ चुक्कड़ ऐ, ते एह्दी बजह कन्नै सानूं बहुत परेशानी आंदी सर। इ'यो आखना कि जेह्ड़ा एह् रोड ऐ, काफी समें तो एह्दी डिमांड करै करदे न, रोड बनाया जाए और कन्नै गै इक बिच जेह्ड़ा इक नाला ऐ, ओह्दे उप्पर जेह्ड़ा इक पुल बनाया जाए, ताकि जेह्ड़ा लोक न, जेह्ड़ा लोकां गी जेह्ड़ा एह्दा फायदा मिली सके। उं'दा एह् बी आखना ऐ कि अगर एह् इत्थै रोड ते पुल बनी जंदा ते लोकां गी कम से कम जेह्ड़ा 3-4 किलोमीटर घुम्मियै आना पैंदा, ओह् निं आना पेगा और लगभग एह् जेह्ड़ा शार्ट रस्ता ऐ, इद्धरों जेह्ड़ा 1 जां 1.5 मिंट दा सफर तय करियै जेह्ड़ा ओह् अपने घर जां अपने खेतां बिच उत्थै पुज्जी सकदे न। हून स्थानी जेह्ड़े किसान न, उन्होंने सरकार अग्गें अपील कीती ऐ कि जल्द तो जल्द जेह्ड़ा इस रोड उप्पर ध्यान दित्ता जाए और जल्द तो जल्द जेह्ड़ा इत्थै पुल दा निर्माण बी कीता जाए, ताकि जेह्ड़ा इत्थै स्थानीय किसान और स्थानीय लोक न इत्थै दे, उनकी जेह्ड़ी ऐ कुछ राहत जेह्ड़ी ऐ ओह् मिली सके। न्यूज़ 18 नेटवर्क लेई अरनिया तो दिनेश सूदन। तुस दिक्खा दे ओ न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। केंद्र सरकार लगातार रियासी जिले दे बिच जेह्ड़ियां न बड़ी बड़ी सौगातां जेह्ड़ियां न आए दिन दिंदी जा दी ऐ। हून इक बड़ी सौगात जेह्ड़ी ऐ अज्ज तों 10 साल पैह्लें रियासी दे बिच जरूर सुनने गी लब्भी ही कि मिलने आह्ली ऐ रियासी दे लोकें गी, जम्मू कश्मीर दे लोकें गी। इत्थै इक विंड पावर प्रोजेक्ट जेह्ड़ा ऐ ओह् सैंक्शन कीता गेआ हा। अस इस बेल्लै बिड्डा ग्रां च मौजूद आं। एह् बिड्डा पंचायत ऐ, रियासी जिले दी एह् पंचायत ऐ और इत्थै काफी ज्यादा तेज जेह्ड़ी ऐ ओह् हवा चलदी ऐ। सवेरे, शामीं, दपैह्री जेह्ड़ी ऐ हमेशा जेह्ड़ी ऐ ओह् हवा रौंह्दी ऐ। टाप हिल ऐ और इत्थै जेह्ड़ी ऐ टैस्टिंग कीती गेई ही विंड पावर प्रोजेक्ट लाने आस्तै। अज्ज तों 10 साल पैह्लें जेह्ड़ी एह् कवायद शुरू कीती गेई ही और टैस्टिंग जेह्ड़ा एह् टैस्टिंग प्लांट तुस एह् टावर दिक्खी सकदे ओ, एह् सामने एह् लाया गेदा और एह् टैस्टिंग जेह्ड़ी एह्दी ही, एह्दी पास बी होई ही। हून एह्दे बाद जेह्ड़ा ऐ लोकें गी इक आस उम्मीद जगी ही कि इक लोकें गी जेह्ड़ा इत्थै रोजगार लब्भग, की के 46 करोड़ कोला बी बद्ध रकम दी जेह्ड़ी ऐ ओह् 2008 और 19 ईयर दे बिच जेह्ड़ी ऐ ओह् एह्दी कास्ट जेह्ड़ी ही ओह् जेह्ड़ी रक्खी गेदी ही। हून फिलहाल 2023 चला दा, लोकें गी इंतजार अजें बी जेह्ड़ा ओह् जरूर बने दा ऐ और सुनने गी एह् बी लभदा ऐ कि हून जरूर जेह्ड़ी ऐ इस्सै साल जेह्ड़ी ऐ एह्दा कम्म जेह्ड़ा शुरू होई जाग। लेकिन देरी काफी होआ दी ऐ, लोक निराश न, की के सरकार ने अपनी तरफ दा कोई कोशिश जेह्ड़ी ऐ पूरी करी चुकी दी ऐ सरकार, और सफल बी जेह्ड़ी ऐ ओह् टैस्टिंग होई चुकी दी ऐ। मेरे कन्नै इत्थां दे लोकल गै बाशिंदे इत्थां दे मौजूद न, इं'दे कन्नै गल्लबात करने आं, पुच्छने आं कि किन्नी ज़्यादा अपेक्षा ऐ केंद्र सरकार थमां, की के विंड पावर प्रोजेक्ट जम्मू कश्मीर दे बिच इक पैह्ला विंड पावर प्रोजेक्ट जेह्ड़ा ओह् इत्थै सैंक्शन होआ, और केह् कारणें दी बजह कन्नै जेह्ड़ा ऐ ओह् अजें तक्कर जेह्ड़ा ओह् अटके दा कम्म। तुस अपना नांऽ दस्सेओ, मिगी दस्सेओ कि एह् विंड पावर प्रोजेक्ट लग्गने कन्नै किन्ना ज़्यादा जेह्ड़ा बाद्धा युवाएं गी लब्भना हा, जेह्ड़े युवा जेह्ड़े न घर बैठे दे अज्ज पढ़ी लिखियै जेह्ड़े बेरोजगार होए दे न। जी करण जी, नमस्कार। जी। ते में तुसेंगी दस्सना चाह्न्नां, एह् अपना नांऽ दस्सेओ। अच्छा, मेरा नांऽ सोम कुमार ऐ। में इत्थै रियासी दा रौह्ने आह्ला आं। ते असें 10-12 साल होए इत्थै आंदे जंदे, इ'यां बिड्डा बाबा आन्ने होन्ने मत्था टेकन। ते एह् दिखदे बड़ा टाइम होआ टावर लग्गे दे असेंगी। ते जेह्दे उप्पर इ'यै सुनने च आया कि इत्थै विंड एनर्जी दा जेह्ड़ा प्लांट लग्गना ऐ, लोकें, रियासी लोकें, लोकल गी एह्दा बिजली दा मिलनी ऐ। फायदा मिलना, पूरे जम्मू कश्मीर वासियें गी फायदा जरूर एह्दा मिलना ऐ। सोम जी, हून जि'यां कि 46 करोड़ थमां बी बद्ध रकम कन्नै इसी विंड पावर प्रोजेक्ट गी जेह्ड़ा त्यार कीता जाना, हून 50 बी क्रॉस करी चुके दा होना ऐ। हून तुसेंगी लगदा कि इत्थै जेह्ड़े लोक अज्ज सुनसान एरिया होई दा, NHPC ने इत्थै कम्म कीता, डैम बनाया, ओह्दे बाद च अज्ज वीरानगी ऐ, तुसेंगी लगदा कि रौनक जेह्ड़ी ऐ दोबारा जेह्ड़ी ऐ ओह् पटरी पर आना शुरू होई जानी ऐ? जी बिल्कुल, अगर ते एह् प्रोजेक्ट स्टार्ट होई जंदा जल्द तो जल्द, जेह्ड़े लोकल युवा बेरोजगार फिरा दे, घुम्मा दे, कम्म नहीं काज नहीं, सामनै ओह् दुकानां दिक्खी लैओ, हां जी। खाली बैठी दी ऐसे उम्मीद च कि कोई गाह्क साढ़े कोल बी आए जां होए। एह् अगर स्टार्ट होई जा, लोकल मुड़े बेरोजगार, उ'नेंगी रोजगार लब्भी सकदा एह्दे उप्परों। ते दूआ एह्दे अगर स्टार्ट होई जा, हून में सुनेआ कि कोई NHPC कन्नै ते स्टेट दा कोई आपस च कोई विवाद चला दा, जेह्ड़ा ओह् बी साल्व होई दा ऐ। फिर एह् देर करा दे, हून देर कैह्ली करा दे, एह् ते चलो प्रशासन गी पता होना जां ओह् लोकें बिजली दी जेह्ड़ी कटौती होंदी, ओह्दे थमां बी रमान जेह्ड़ा जरूर लब्भग। बिल्कुल, बिल्कुल। जे ते एह् अगर प्लांट स्टार्ट होई जंदा ऐ, ते जिन्नी साढ़े एरिया च बिजली दी इसलै कवायद चला दी ऐ, ते उम्मीद ऐ कि अगर स्टार्ट होई जा ते लोकें गी एह्दा फायदा मिलना ऐ। बिल्कुल, बिल्कुल, हां। बिल्कुल। एह् लोकल लोक न और लोकल लोक इ'यै साफ तौर पर आखा दे न कि असेंगी जेह्ड़ी ऐ, रोजगारी बी जेह्ड़ी ऐ ओह् जरूर बधदी होई लब्भनी ऐ और कन्नै कन्नै गै बिजली दी जेह्ड़ी कटौती आए दिन जेह्ड़ी होंदी रौंह्दी ऐ, बिजली दी जेह्ड़ी खपत जेह्ड़ी ऐ ओह् जरूर जेह्ड़ी पूरी होनी। एह्